जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म दरिंदा पिता ह मासूम बेटा के हत्या करिस। पहले बनाइस अप्राकृतिक संबंध, फेर गला दबाकर करिस हत्या, फैला दिस अपहरण के अफवाह, कबूल करिस गुनाह। अमरनाथ म फंसे हे छत्तीसगढ़ के लोगन, यात्री मन बर मदद बर हेल्पलाइन जारी, अभी तक कोनो अनहोनी के खबर नहीं। पूर्व मंत्री ह आबकारी मंत्री ला आइटम गर्ल कहिन, अजय चंद्राकर बोलिन, मैं कवासी लखमा ला गंभीरता से नहीं लों। भाजपा नेता के साथ IT red म फंसे सूर्यकांत के तस्वीर फेर जारी, डॉक्टर रमन सिंह बोलिन, गिरफ्तार करो। श्रीलंका म हिंसा, प्रेसिडेंट हाउस पर जनता के कब्जा, राष्ट्रपति गोटबाया भागिस। अमरनाथ यात्रा म अब तक 16 के मौत, 35 घायल, एयरलिफ्ट पहलगाम अउ बालटाल बेस कैंप म आगे यात्रा रोके गइस। बेंगलुरु म चोरों के आतंक, कस्टमर बर बंदूक के नोक पर ज्वेलरी शॉप से लूटिस 1.58 करोड़ के गहना, हुइस गिरफ्तार। जोखिम भरी जगह म टेंट कइसे लगिस, मानवीय गलती के संभावना, फारूक अब्दुल्ला ह कहिस, हम पीड़ित परिवार के संग हन। गब्बर टैक्स के लूट अउ बेरोजगारी के सुनामी आइस, आप मन के बनाए बाधा ले निकालिस दम, जीएसटी के नवा दर म बोलिस राहुल गांधी। सनी देओल और दुलकर सलमान के फिल्म चुप के टीजर हुइस रिलीज, अमिताभ बच्चन ह करिन शेयर। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।